जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। स्वागत है आप मन के मंझनिया के एक खबर में। मथुरा के शाही ईदगाह मस्जिद के तरफ जाए वाले एंट्री पॉइंट के सुरक्षा बढ़ाए गइस। नागालैंड के मोन जिला म शनिवार के अंधाधुंध फायरिंग म 13 लोगन के मौत, सीएम नेफ्यू रियो ह दीस जांच के आदेश। ओमिक्रॉन के दस्तक के बाद दिल्ली police alert, Covid care centre फेर ले एक्टिव करे के आदेश। मुख्यमंत्री भूपेश बघेल आज पशुपालक, ग्रामीण स्व सहायता समूह अउ गौठान के ऑनलाइन जारी करही 2.92 करोड़ रुपए। आईसीएमआर एक्सपर्ट समीरन पांडा बोलिन, देश म कोरोना के तीसरा लहर आही, लोगन मन चुनावी रैली ले परहेज करें। पुडुचेरी म कोरोना वैक्सीन लगवाना अनिवार्य होइस, डोज न ले वाले मन ऊपर होही कानूनी कार्रवाई। मध्य प्रदेश म जहरीला फल खाए ले 49 बच्चा पड़िस बीमार, अस्पताल म कराए गइस भर्ती, स्कूल अउ प्रशासन म मचिस हड़कंप। दिल्ली म ओमिक्रॉन के पहला केस मिलिस, देश म 4 दिन म ओमिक्रॉन के पांच केस होइस। भारत म 50% लोगन ल लगिस कोरोना वैक्सीन के दूनों खुराक, स्वास्थ्य मंत्री ह करिस दावा। पीएम मोदी के आगमन के तैयारी, आज 3 घंटा म बनारस अउ चंदौली के दौरा करही सीएम योगी। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलव। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाव। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।